ख्रिस्त में प्यारे भाई और बहन मन, जेसुइट समय में गांगपुर मिशन में तीसरा पारिस होलक गायबीरा पारिस। आज मैं ये पारिस के इतिहास के बारे में रौरे बन के जानकारी दे खोजत हूँ। हमरे देखा समय के अनुसार पहला महालड़ाई के पाछे, यानी 1920 पाछे पाछे, हमार गांगपुर में जे बेल्जियन मिशनरी मन रहलाए, ईमान के मिशन काम में कुछ बाधा अलग, यानी लड़ाई के चलते मिशनरी मन के पैसा कौड़ी के अभाव होलक और मिशनरी मन भी, जे मन की हर एक साल कम से कम 4 जन से 6 जन भीतर आवत रहलाए, उमन के भी आवे के बंद हो गलक। और यही समय में हमने देखिला केसरामल और विशेष करके केसरामल एरिया में करीब मन रहलाए 18,000 कैथलिक रहलाए। 18,000 कैथलिक भाई बहन मन के केसरामल से देखभाल करे मुश्किल लगत रहलक। से लगिन सोच अलग कि केसरामल के पश्चिम भाग में गोटेक मिशन स्टेशन चाहे गोटेक पारिस खोले के विचार। और यह समय में हमरे देखिला मिशनरी मन के तकलीफ के बावजूद भी मन बहुत उत्साहित रहला है और हमार भाई बहन मन भी मिशन में चाहे कैथोलिक गिरजा में आवे के लगिन बहुत उत्साह देखा है। से लगिन दियो बाट से हमरे देखा होले उकर फल होएला तीसरा बांग्ला, जेके हमरे कहली शुरू में गायबीरा पारिस के शुरुआत। और केसरामाल से गायबीरा करीब उस समय के हिसाब अनुसार 35 माइल होएला और हमार गांगपुर स्टेट के जे कैपिटल रहलक सुवाडी, चाहे पाछे सुंदरगढ़ होलक, सुंदरगढ़ गायबीरा से 14 माइल के दूर में होएला। लेकिन उस समय में केसरामाल गोटेक जगह रहलक बहरेन बसा, जे हमार पड़ोसी राइज कहा बीरू राइज के गोटेक सीमना में रहलक, गांगपुर और बीरू राइज के सीमना में। तो वह अंचल में भी मिशनरी मन गोटेक केंद्र चाहे गोटेक सेंटर खोले के विचार कर रहा है। तो बहरेन बसा और गायबिरा एरिया के गोटेक एरिया मनाल जात रहलक मिशन क्षेत्र लगिन। लेकिन ऊपर बैठ के भी हिने गायबिरा से पश्चिम बटे हमरे कहिला जे सातकोसिया पहाड़ है, उके लाइक के जे बार बार गांव मन है, हमरे जानीला वो बार बार गांव मन जैसे बेलमुंडा और हुने सबसे हुने पश्चिम बटे जाएला, वो तेलेंडी पारिस के खान भाग में आवेला कारंज खोल और उकर साथ साथ में मांगरकुंडा और उन्हें साहेब डेरा, ये सब बार बार गांव मन बहुत बड़ एरिया में रहलक। तो जखन गायबरा अंचल के आदमी मन सुनय कि और गोटे मिशन हो जाते, तो उमन फादर फ्लोर जे केसरा मन में रहला उनके निवेदन कर कि राउरे मन यदि और एक ठू बांग्ला खोला थी होले हमार ठिन आओ, गायबरा अंचल में आओ और हमारे बहुत संख्या में राउरे मन के धर्म में जाप, ऐसे कह के गोटे गुठ में कहला। और उकर उत्तर में वह लिखे होलक, उकर वास्तविक रूप वह लिखे होलक, फादर फ्लोर और दूसरा मिशनरी मन गायबरा के हैं चुने तीसरा बांग्ला लगिन। और हमने देखिला मिशनरी मन के काम शुरू होएला, फादर फ्लोर के बदली होएला 1922 में, वो आवायना गायबीरा और तीसरा बांग्ला के शुरू करायना। तो शुरुआत के इतिहास हमने देखा बोले यह लिखे है, missionary father Henry floor बहुत उत्साहित आदमी रहा है और उकर जरिए से है तीसरा बांग्ला के शुरुआत होला और आगे बढ़ेला। फादर फ्लोर के बारे और एक दुई शब्द मैं कहे खोजाता हूँ। Father floor, Henry floor. जे एक अनुभवी और उत्साही मिशनरी रहलाए, वो पहला महालड़ाई के समय में छोटा नागपुर से हमारे आदिवासी मन के लेबर कॉर्प्स में अगुवाई करके ली रहलाए और 1920, 21, 20 आसपास घुर रहलाए और उकर घुरल पछे उके केसामन में दियाल जा रहा और यह फादर के भी जखन हिने गांगपुर मिशन के अलगा मिशन डिस्ट्रिक्ट शुरू होलक तो इके है पहला डिस्ट्रिक्ट सुपीरियर भी रखल जा रहा, लेकिन फादर केसरामान से रह के अपन काम के है इके देखत रहला है। तो ये फादर के उत्साह और ये फादर के सब रकम के योजना रहलक तीसरा बांग्ला के आगे बढ़ाक लगिन। तो ये रहलक हमार फादर फ्लोर के बारे में। जमीन कैसन पलाए? ब्रिटिश परिया में, राजवाड़ी परिया में अंग्रेजी मन के एक प्रतिनिधि रहना है, जेके दीवान कहल जात रहलक और ये दीवान मन साधारणतः यूरोपियन रहला और यही समय में 1920 आसपास से है एक जान रहला हमरे के मिस्टर क्रिस्टियन, एच.डी. क्रिस्टियन के नाम में रहना है और साधारणतः मिशनरी मन ये देवान मन के साथ में मिल के रहत रहना है, मन संगे गोटे बंधुत्व रहलक। तो हमरे देखिला, इतिहास पुस्तक में लिखल अनुसार यह देवान मन के साथ में फादर मन के अच्छा संपर्क रहत रहलक। सकर से गैबरा के जे टुमरी और भद्रा रहलक, उ अंचल में इमन करीब 25 एकड़ से ऊपरे मन जमीन पालाए राजा के सहमति से। ये तो गोटे बार गोटे चीज होला कि मन जमीन उस समय में पाए पालाए। उकर पछे हमरे देखिला मिशन काम। मिशन काम बहुत बड़ एरिया के कवर करत रहलक, बहुत बड़ एरिया में रहलक। तेव ही फादर मन अपन सहयोगी मन रहला, हर एक साल कोई ना कोई नया सहायक आवत रहला और दुई जन, तीन जन मिल के इमन मिशन काम के करत रहला। उस समय में आदि मन तो बगरा शिक्षित नहीं रहला, लेकिन ईमान के मिशन काम हिसाब से ईमान जोर दिला बगरा स्कूल के स्थापना करे और देहात गिरजा मन के बनाए और आदि मन के विश्वास में लाने के। और मिशन काम ईमान देखला, ई अंचल में सेबरा खड़िया जात के आदि मन रहला है, उरांव जात के आदि मन रहला है और मुंडा मन भी रहला है। उमन के गांगपुरिया मुंडा कहल जात रहलक। से लेखे हमरे आजकल किसान कहिला और किसान मन के से समय में गांगपुरिया उरांव कहल जात रहलक और दूसरा साथ में बड़का उरांव भी। तो यह लेखे अलग अलग आदि मन रहना है, लेकिन ईमान के गोटे साधारण भाषा रहलक, सादरी भाषा। ईमान के अलग अलग भाषा रहलक, लेकिन सादरी भाषा में ईमान एक दूसरे के साथ में गुठियात रहना है। तो यह लेखे आदिमान के रहलक रहेक और भाषा के हिसाब में हमने देखा एखन स्कूल के बारे। स्कूल मिशनरी मन खोजलाए गांव ले प्राइमरी स्कूल शुरू करे के और मन सबसे पहले तो सेंटर में शुरू कर लाए और स्कूल के भाषा से समय हिंदी रहलक मिशन के स्कूल में, लेकिन स्टेट स्कूल में ओडिया भाषा में उमन शिक्षा देवत रहलाए। और इसने कुछ साल जाल पाछे हमने देखिला कि हिंदी शिक्षा पावल पाछे स्टेट लैंग्वेज चाहे स्टेट भाषा जे ओडिया रहलक, उके नहीं जानले काम नहीं मिलत रहलक। से लगिन पाछे हमने देखिला, वो तो ढेर पाछे के बात है के 1929 के बात है के उस समय में मिशन स्कूल में भी ओडिया भाषा के उमन शुरू कर लाए और ओडिया भाषा से भी शिक्षा देकर योजना करके उके आगे बढ़ा लाए। तो लेकिन मिशनरी मन के सोच रहा कि स्कूल के जरिए से आदिमान के बीच में शिक्षा के लाने के और सभ्यता के लाने के, ये तो बहुत बड़ा गोटे कदम रहलक। हमने देखा सिस्टर मन के बारे में। शुरू में मिशन काम में सिस्टर मन भी सहयोग दिला, जैसे रांची के हमरे कहिला डॉटर्स ऑफ सेंट एन, संताना समाज के सिस्टर मन उमन आलाए और फादर मन के मिशन काम में, स्कूल काम में और रकम रकम के काम में उमन मदद कर रहे हैं। और उमन के जाल पाछे हमरे देखिला पाछे डॉटर्स ऑफ the cross समाज के सिस्टर मन भी गाइबरा में आला है और उमन के काम में, मिशनरी मन के काम में उमन सहयोग दिला है। और यह सिस्टम एखान तक ले रही जाए। हमरे एखान भी देखिला, गैबरा में उमन आए। तो यह लेखे सिस्टर मन के सहयोग भी मिशन काम में रहलक, जे मन फादर मन के और दोस्त मन के सहयोग कर रहे। तो गैबरा के हिसाब में हमरे देखा बोले हिया बिल्डिंग के का लिखे, इमान का बिल्डिंग मन शुरू में बनाला। सबसे पहले तो इमान कॉन्वेंट के बनाला कह के मिशन इतिहास में वर्णन है, बखान कराला है, कारण कि सिस्टर मन के लगिन सुविधा कराल गेलक। और एखान जे बिल्डिंग देखिला, वो भी बहुत पुराना बिल्डिंग ही के। और उकर पाछे पाछे फादर मन के राहे घर के बनाल गेलक, जेके हमरे बांग्ला कहिला। और उस समय में बहुत कुछ जुगाड़ करे होला, गाछ और सब काम के बिल्डिंग के जे बना के लगी जो जरूरत होला। और उकर पाछे गिरजा घर के बनल है। तो यहाँ के गिरजा घर के टोंगरी ऊपरे बनल गेलक। और शुरू में तो ईमान कच्चा घर के ही बनल है, लेकिन पाछे फादर फ्लोर उके पक्का बिल्डिंग बना के योजना कर रहे हैं। लेकिन एखन तक ले हमने देखिला, गायबिरा में टोंगरी ऊपरे है घर है और टोंगरी के चैरो चगुर दिन हमने देखिला भादरा गाछ वृक्ष सब भरल है। तो उस समय में भी बहुत सुंदर और बहुत अच्छा बड़ी दृश्य लगत रहे गिरजाघर के देखे के लगिन। और ई गिरजाघर के नाम दियाल गेलक संत इग्नासियस ऑफ लोयला। तो यह नाम से गिरजाघर टू के नाम दियाल जाहे। हमरे और देखा दूसरा विषय लेके, जैसन राजा और मिशनरी मन के संबंध के बारे में। तो मिशनरी मन आदिवासी मन के बेटी बेगाड़ी से छुटकारा देख लगिन योजना करत रहना है, लेकिन राजा मन के सोच रहलक आदिवासी मन से कैसे न मन बगरा से बगरा काम पावे के पर से लगिन शिकार खेले के बेरा, कोनो पब्लिक काम करवाए के बेरा, रास्ता के कोनो पोखरा और बड़ बड़ परब जैसन रात और ईंद परब बेरा आदि मन के सहयोग ले, आदि मन से काम उठाए के बिना पैसा। तो मिशनरी मानी के उतना अच्छा नहीं सोच रहे और उकर विरुद्ध में मन आवाज उठा रहे। तो राजा मन, उस समय के राजा और उकर आदमी मान भी के विरोध कर रहे हैं। और लेकिन मिशनरी मान भी के बहुत गोटे सोच लेके कराए ना कि उमन के बीच में संबंध नहीं बिगड़ो, कारण कि राजा मन से है उमन के काम के आगे बढ़े का है। तो ये लेके हमने देखिला, कुछ बेस कुछ आने से संबंध रहेला, लेकिन मोटा मोटी तौर से ईमान के बीच में हमरे देखा गोटे मित्रता के चाहे गोटे समझौता के वातावरण टू रहेला। आगे चल के हमरे देखा कैसे ई भाषा के व्यवहार में भी हमरे देखा, मिशन का में जे भाषा व्यवहार होलक, ई अंचल में देखिला, चाहे गैबरा अंचल में बगरा हिसाब में खड़िया मन रहला, लेकिन सब मन के बीच में सादरी भाषा टू व्यवहार होलक। और लेकिन तो स्कूल में उड़िया होलक से, लेकिन एक एक बेर मिशनरी मन भी सवाल कर रहे हैं कि का मिशनरी मन के उड़िया भाषा जाने के चाहिए कि उड़िया भाषा सीखे के चाहिए? लेकिन ओसन मिशन के हिसाब से ईमान धर्म के बात की और सामाजिक बात के सादरी में गुठिया के चलत रहा है, कारण कि मिशनरी मन भी देख रहा है, जैसे हमरे देखा बड़गांव के हिने पर पश्चिम बटे ओडिया भाषा में व्यवहार होला और एखान तक ले भी वही लिखे है। तो वो चीज बात के उस समय में भी ईमान देख रहा है। और गोटे हमने देखा, ई मिशन काम के ईमान हिने गायबरा के दक्षिण बटे, जेके हमरे बामडा रईस कहिला, उन्हें भी ईमान फैला के शुरू कर है। और उस समय में संख्यामान आदि के संख्या बगरा नहीं रहलक, लेकिन ईमान धीरे धीरे ईमान बढ़ाते गेला है। तो ये लेखे हमरे देखिला और दुई टू चीज ई फादर नया हिसाब से शुरू कर रहे हैं, जैसे फादर फ्लोर के सोच रहे कि स्थानीय छौड़ा मन के चाहे कैंडिडेट मन के ब्रदर बनाए और ये ब्रदर मन स्कूल मन के चलाता है, अपना स्कूल चला में सहयोग देता है, ऐसे गोटे सोच रहा। और गोटे दूसरा नया चीज शुरू कर रहा है फादर फ्लोर कि जखन परिवार में पहला बेर पत्नी गर्भवती होत रहलक, उके संत इग्नासियस के नाम में आशीष देवत रहना है, जकर से कि मन के विश्वास के जीवन और परिवार में जन्म दे के जे होएला प्रक्रिया गोट। अच्छा से होए पड़ी। यह दुई ठो चीज के हमरे इतिहास पुस्तक में पढ़िला। तो हमरे देखा, 1922 में स्थापन होल पाछे फादर फ्लोर 1930 तक ले रहला है और उकर राहत भइर में तीन ठू थाना में मिशन काम ठू फैल गेलक और वो तीन ठू थाना रहलक भड़गांव एरिया, तालसेरा और सुंदरगढ़। यानी धीरे धीरे पश्चिम बटे हमार विश्वासी भाई और बहन मन के संख्या ठू बढ़ते गेलक। तो आज मैं इतिहास के हिसाब से फादर फ्लोर के अगुवाई में जे गायबेरा परिस के इतिहास, चाहे ओकर कैसन बढ़े और भाई मन के सहयोग और उस समय के राजनीतिक परिस्थिति, चाहे राजा मान के साथ संबंध, ये सब के मैं बता लो। ये सब फादर इग्नासियस सोरेन के लिखल पुस्तक से आधारित है और हमरे कुछ ना कुछ इतना जानकारी हमरे पावल पाछे जरूर हमरे भी प्रेरित काम लगिन उत्साहित हो आप। तो रौरे मन मोर गोइट चाहे मोर शिक्षा के सुनली, रौरे मन के धन्यवाद।